मैं बात बढ़ांदी कोनी, मन्ने तो खत्म कर दी थी तड़के मार के धक्के। तन्ने तो धक्के मार दिए भाभी, अर उड़े तो उसने लात मार दी। इब हांडेगा यो स्टेशनां पे, कड़े जागा, नाम तो बदनाम म्हारे बाप का ही होगा। बेटा, मन्ने तो कह दी थी, चल्या जा आड़े तै, फिर ये तेरे चाचा और लिया आए, मानना भी मेरी। बेटा, एकला पड़ रहा सूं, थाम भी मेरा साथ छोड़ोगे ना बेटा, मैं मर जाऊंगा। सही कह बाबू, तू तो मर जाएगा। रामफल भी एकला छोड़ गया था तू। सोच, हम किस तरह टाइम काटे हैं। भाग गया था, तन्ने शर्म आ थोड़ी घणी? 15 साल हो गए उन बातां ने, कुआं में को पड़या ने तू, हैं? ओड़े छोरे ने छोड़ के गया था, अर मैं भरी जवानी में किसका मुंह देखूं, कड़े जाऊं मैं, किसका घर झांकूं? कुछ भी कहो, मेरी गलती हो गई थी। तेरी तो गलती होगी, ये तो शुक्र है कि मेरे सासू ससुरे सही तेरे में सुर्ग में आज, कि मैं राजवीर के पल्ले ला दी, ना तो मेरी जिंदगी नरक करके गया था। कोई बात कोनी स्याणी, मेरे छोटे भाई के तो पल्ले लगा दी, घर की घर में बात रह गई है। आज भी मैं तन्ने प्राण ने त्यार सूं, अर होगी मेरी गलती। तू तो अपना ही लेगा, तेरा के किमे जोर पड़ा है? भरी जवानी में तो मन्ने छोड़ गया, वा अपना ली, इब उसने लात मार दी, तो इब मेरे धोरै आ गया मुंह उठा के। यानी मन्ने मेरी जवानी में उससे प्यार हो गया, मगर उसने मेरे से प्यार नहीं था, उन्ने मेरे धन से प्यार था, और उसने अपना रंग दिखा दिया। तो मन्ने तो कुछ भी कह चाहे, मैं तेरा गुनहगार हूँ। अच्छा, 15 साल के बाद बेरा लग गया तन्ने, अक वा तेरे पीसे तै प्यार करे है, फिर डूब के क्यों ना मर गया किते? कुआ झेरा कोनी पाया के राह में, हैं? आ गया आड़े मूंछां ने बधा के। यानी याद भी बतेरी आवे थी, बालक भी याद आवे थे। फिर मैं फंस गया था, मन्ने वा ब्लैकमेल करी गई, धमकी दी गई, मारण की धमकी दी गई, थाने की धमकी दी गई। सारी झूठ है तेरी। बालक बोल रहे, एक ए छोरा तो है मेरे, 20 कोनी। तन्ने आज वो पिछाणदा भी कोनी है के मेरा बाप सै यो। बुला तो दे छोरे ने, एक बार देख तो लूंगा मैं। स्याणी तू रोवे ना, मेरे पे देखी कोनी जांदी। गलती मन्ने करी है, तो गलती मैं ही भुगतूंगा। के कहे? मैं भुगतूंगा? तू के भुगतेगा? मन्ने एक एक दिन रो रो के काटे है। कदे देहळियां में बैठूं, कदे चौक पर जाके न्यू देखूं कोई सी आओगा। कितनी करवा चौथ मेरी विधवा की ढाल गई सै। तन्ने शर्म आनी चाहिए थोड़ी घणी। डूब के मर जा, मेरे दिखे ना। चले जा उरे तै। अर तू किसका होगा? तू माँ बाप का ना होया जो तड़प तड़प के मर गए। मेरा बेटा, मेरा बेटा, वो न्यू कर करके मर गए। सत्यानाशी, चला जाओ। बोला दिखे ना। मर गया था मेरे नाम का तो उसे दिन। ये तो भला हो वो देवता माँ बाप जो मेरा राजवीर के पल्ले बांध गए। ये ठीक हो जाएगा, कई मजदूर ला दिए ना, इन 2-3 किल्ले बचे ना, सारे ने काट देंगे। हाँ, हाँ। और के? आ रहे हैं गेहूं। हाँ। ठीक हो गया भाई। अरे भाई, तू? के हो गया? रोवे मन्ने? भाई, रोऊं ने के करूं, घर ने गया था और घर आली धक्के मार दिए भाई। वाह भाई वाह, तन्ने काम इसे करे हैं धक्के खाण आले, उसने क्यों धक्के मार दिए? धक्के तो तू मार गया था 15 साल पहले, और तन्ने शर्म कोनी आई आंदी आनी? चाले कर दिए भाई। ठीक सै भाई, गलती में तो मैं सूं ए। ये बात उसने कही है, ये बात तम कह दो। भाई, हम कोनी कहंदे, तन्ने बेरा है, गाम राम ने म्हारा जीना हराम कर दिया था। के के कहा करते, सारे रिश्तेदार थूक्या करते। आखिरी में माँ बाप ने फैसला लिया। सुन गया मेरी बात? इस तै आगे मैं क्या बोलूं? भाई, गलती तो घणी मोटी करके गया था मैं, फिर तो मेरे भाई सो आ जाए, थारे ते भी माफी मांगू भाई, मन्ने माफ कर दो। पर तू न्यू बता, इतने साल बाद इब करण के आया है तू आड़े? भाई, उसने भी मेरे धक्के मार दिए। हाँ, बात तो यह सै ने, इब जरूरत पड़ी अपनी परिवार की, बालकां की। बुढ़ापा खराब होया करे भाई। तो मेरी माँ जाए हो तो हमी। हाँ, माँ जाए सां, लेकिन माँ जाए आले काम कोनी करे तन्ने। अरे तू बड्डा था सब में, तन्ने डुबालने थे हम। अर तन्ने म्हारा छुरा टेक के चल्या ग्या तू, कालजा काट गया म्हारा। भाई, थारा दर्द ने समझूं सूं मैं, काट लूंगा किते भी स्टेशन पर पड़ के रात भाई। ठीक सै भाई। ना भाई, जावै कित्थे? भाई है तो आखिर में म्हारा ही भाई। गलती होगी थी, उस टाइम बुरा वक्त चल रहा था, इब आ गया, अब बेचारा गलती मान रहा है, कित धक्के खांदा हांडेगा यो। भाई किसी बात करण लाग रहा है? तू ही पाणी पी पी के गाळ दिया करता इस ताईं, आड़ै गाम में नहीं बड़ जाएगा। भाई, वो टाइम अलग था, इब पूरा गांव थूकेगा म्हारे पर, पूरा गांव। दूसरी गलती फिर हम कर रहे हैं यार। भाई, मेरे तो समझ तै बाहर सै। अरे बालक के कहेंगे, कुलदीप के कहेगा, ओड़ बड़ा रहा वो। भाई, जो किमे कहवै उन्हें समझा देंगे, लेकिन है तो अपना ही भाई। कुलदीप भी तो मेरा ए खून सै, मैं कुलदीप से भी माफी मांगूंगा भाई। वाह भाई वाह, बहुत बढ़िया बात कही। पैदा करणा ए सब किमे कोनी होंदा, पालना भी पड़े है, पढ़ा लिखा के काबिल करणा पड़े है। न्यूए कोनी पलते बालक। अर तू किस मुंह तै कह है मेरा सै वो? भाई, इन बातां ने कितनी ही खोद ले, बढ़ती ए जाएंगी। के फायदा है इन बातां में भी? भाई, तेरी बात ने कती नहीं टालूं, मन्ने मेरे माँ बाप की बात नहीं टाली। ठीक सै, मेरे समझ में तो है कोनी, वो तेरी मर्जी है भाई। अरे, एक कूण में पड़्या रहवेगा, काम तो इसने इसे कर रखे हैं, मैं भी नहीं चाहता। ए भाई। ठीक सै भाई, आ जा। आ जा भाई, आ जा। ठा ले बिमला या नलकी। ए कोनी नलके गए, उए खड़ी सां आपां दोनों जणी। चा पीण लागे, दोनों ने चा पर जोर दे दिया। ये पाणी के खातर होवांगे ना। मन्ने क्यों बेरा सै तो। आ जा। वो हम गेर दें ठा के ने, गठड़ी बांध के। क्या खातर लिया? तड़के तो काढ़्या था। भाभी, ये बात करे का कोई फायदा नहीं है। क्यों बातां ने बढ़ावै फालतू फंड में? मैं बात बढ़ांदी कोनी, मन्ने तो खत्म कर दी थी तड़के मार के धक्के। तन्ने तो धक्के मार दिए भाभी, और उड़े तो उसने लात मार दी। इब हांडेगा यो स्टेशनां पे, कड़े जागा, नाम तो बदनाम म्हारे बाप का ही होगा। हांडेगा स्टेशनां पे भीख मांगदा। हाँ तो ठीक था, इसतै अच्छा तो बाबा बन जांदा, सबर कर लेंदी। इब क्यूकर कर लूं सबर है? ठीक सै भाई, बाबा बन जाऊंगा भाई। भाई, कित जा? ठीक। तेरे ताऊ सै बेटा यो, नमस्ते कर ले। राम राम। शर्म भी आवै सै इसने। याड़े क्यों खड़ा कर रहे हो? भीतर ले चालो। चल ताऊ। यो आड़े खड़ा करण जोगा भी कोनी। यो तो इसा सै खोसड़े की माला घाल के सारे गांव में फिराओ इसने, जब ठीक रहेगा। न्यू ना बोलै बिमला। किसी बात करे है ताई? हाँ, इसी ए बात करूं बेटा, मेरा खून उबळा सै। इब रहण दे, जो बणगी, जो बणगी। क्यों तू भी वो करण लाग री नाश घर का। ठीक कहूँ मैं। दो टुकड़े खा ही जाएगा। मैं ना बोलदी, मेरे भीतर की आत्मा बोलै है। अरे, इस घर में जन्म ले रखा है इसने, म्हारे तै पहले पैदा ही होया था। इसने जन्म ले रखा, ब्याही तो मैं भी आई थी इस घर में। बस, कोई बात नहीं, चलो ताऊ भीतर। चल भाई। कोई ना, सब ठीक करे है भगवान। माँ, रोटी घाल दे। चल, चल। खेत में किल्ले घणे सै, रुखाली करया करेगा राछा खेत। बिरमती हो रहेगा ना, मैं कोना रहूं इस घर में। ना बेबे, नहीं करया कर। ना, मैं ठीक हूँ। कोई बात ना, चुप दे इस बात ने गेलड़ी में। सीनू। हाँ माँ। इसा उखड़े उखड़े क्यां तै रह बेटा तू? के बात सै? ना तो ढंग तै बात करदा मेरे तै, ना बोलदा तू। के बात करूँ माँ तेरे तै? सारा गाम में थू थू हो रही है मेरी, किते खड़ा होण जोगा कोनी मैं। क्यों भाई, इसा के काम कर दिया? यो ल्या के बिठा राख्या बिना होया पितर यो। ये तेरा बाबू सै। माँ, खबरदार सै, ज्यादा पाछे कह दी है तो या बात है। वो मेरा बाबू है। तेरा बाबू ए सै बेटा, और कौन सै यो? माँ, भोली ना बणे, बेरा मन्ने भी है, बाबू है के है। ठीक सै, मेरा बाप वो ही था, जो मन्ने पैदा कर दिए मर गया था। तेरे तै किसने बता दी सीनू? माँ, भोला कोनी मैं, ठीक सै। मेरी बात सुन बेटा, तन्ने बेरा ही पाट गया ना इन बातां का, तो सुन, तै छोटा सा था और एक विधवा लुगाई का गेली पड़ जा ना संसार, बहुत बुरा हो है बेटा। इस आदमी ने सहारा दिया था। इसे चीज की शर्म है माँ, इस तै के मैं ना कहंदा, तू कह दे, भलाई इसे बात में है। या बात ना भूलै सीनू, तेरे कॉलेज के कितने बड़े बड़े खर्चे थे, टूरां पै जाया करदा तू, आज उड़ै घूम के आऊँ, आज उड़ै घूम के आऊँ, इसे आदमी की देन है या? अच्छा। मेरे माथा पर आज का दिन का सबतै बड़ा कलंक सै यो, ठीक सै, बाहर ना मुंह दिखाण जोगा कोनी किते मैं। अर मैं न्यू कहूँ माँ, एक दो दिन में कह दे इसके बोरिये बिस्तरे ठा दे, ठीक सै। इस आदमी ने सहारा दिया था सीनू। दे रखे सर। किसने बहकाया सै, किसने नहीं बहकाया, के करूँ, के नहीं, किस कगार पै खड़ी कर दी भगवान तन्ने मैं। छोरा ने कही वा सुन ली होगी आपने। मेरी तो के गलती है इसमें? तेरी तो कोई गलती कोनी मानता मैं इसमें, गलती तो मेरी ही मानू हूँ मैं। सुनी, मगर आज छोरे ने जो कही है ना, मैंने सारी सुन ली। आपने बहुत एहसान करया है, मैं यो एहसान कदे भी कोनी भूलूं आपका। और मैं तो जीवन में इसने न्यू कदे नहीं बताऊं अक यो तेरा पिताजी कोनी। इब के करां, छोरा बड्डा हो गया, थम बताओ मन्ने। अरे तू एहसान मानना, अरे तू छोरे नू नहीं कह सके थी अक तेरा बाप सै, इसने पाल्या है तै? मन्ने कही कोनी छोरे ती? मन्ने या बात भी कही थी। काल ना मैं छोरा का थप्पड़ चट्टू कर द्यूं और यो उन्नीस बीस सोच जा और मन्ने छोड़ कर न चल्या जा, तो मेरा के रहा, या बताओ थम। तने तो तेरा राह देख लिया, और मैं मेरे ओड़े ओड़े बाळकां ने छोड़ के आया था, उनमें के बीती होगी, और आज मेरे में के बीत रही है, जो छोरा मन्ने ऐसे ऐसे बोल बोला है, और तो चुपचाप खड़ी खड़ी सुनी गई कि मेरा के रहा, मैं कित जाई बुढ़ापे में। समझाऊंगी, देखां मैं, समझेगा तो सीनू, नहीं मैं तो थारे जाणा में भी राजी कोनी बिल्कुल भी। तै तो राजी कोनी, छोरा तो राजी सै, छोरा तो काढ के राजी सै। इब देखो, छोरा ने तो बाहर के जो लोग बतावेंगे, भाई, यो तेरा बाप कोनी, इब यो समझदार होया है, पहले टाबर था, तो इसने भी शर्म आवे है, के करे यो भी। तो छोरा ने भी तो बैठा के ने समझा सके सै। अभी सारा ढाला तो अपनी मदद कर राखी है, मन्ने यो पढ़ाया भी सै। मन्ने समझाया है छोरा, और मैं और समझा दूंगी, थम चिंता ना करो। माँ जी, तेरे एक कमरा था, कितना बड़ा तेरा मैंने महल बनवा दिया, कोनी बनवा दिया? बात करूंगी मैं सीनू तै। कोनी, मेरा ही समय खराब था, मैं बहक गया। किसी बावली बावली बात करो हो थम। बहक गया था और मैं यो हो गया था। मैं के थारे तै दूर हूँ? मैं भी थारे तै दूर कोनी, मन्ने भी जिंदगी काटी है थारे गेली। तने तो तेरी जिंदगी काट ली, तेरा छोरा जवान हो गया, मेरा के रहा? मैं भी मजबूर हूँ, थमने बेरा है इस बात का। मैं छोरे ने भी नहीं कह सकदी अक भाई मैं राखूंगी, मैं जाण कोनी देऊं। नीनै पड़ूं तो कुआ, नीनै पड़ूं तो जेरा। थम बताओ मन्ने, इब तो थारी जाणा में ही भलाई है, थम किमे भी कहो मन्ने, चाहे जाणा पड़ेगा आपने। फिर या इंसान गलती करया करे है, और या गलती मैं कर रहा हूँ। अगर 15 साल पहले मैं या बात सोच लूँ ना, तो आज मेरा परिवार हरया भरया पावा। मन्ने कोई गलत काम कोनी करया था। मैं तो विधवा थी, तेरे कहणे तै मैं तेरा सहारा बन गया, मेरा परिवार छोड़ के न, और आज देख, मैं बेसहारा हो गया। देखो जी, मैं मजबूर हूँ छोरा का आगे, मेरी चालै कोनी, छोरा समझदार हो रहा है। एक बात सोचो, काल ना जो यो आज तो कहवै है, हाथ ठा दे तो थारे ऊपर, फिर के बणै? या ए कमी रह रही थी, या ए कमी रह रही थी। बहुत बढ़िया सोच है थारी माँ बेटे की। सोच कोनी, मन माने जै हाथ ठा दे भाई, इतनी तो कोनी वो उसमें समझ है कि भाई मैं हाथ कोन ठाऊं, मेरा बाप है। लेकिन काल नै यो काम हो, इस तै पहले मैं न्यू कहूँ, मेरा भी दर्द कोनी होवै, थारा भी दर्द कोनी होवै, थम चले जाओ। कित जाऊं? रास्ता बता दे मन्ने, ओड़े चले जाऊंगा। जाण का मेरा टेम था ना, उस टेम तो तूने मेरे को जाण कोनी दिया। मैं मर जांगी, मेरा यो हो जाएगा, वो हो जाएगा, तेरे बिना मैं रह नहीं सकती। और आज मेरा टेम नहीं है जाने का, आज नू बता मैं कित जाऊं? इब इन बातां का कोई फायदा कोनी, मैं मेरे छोरा ने खो नहीं सकती। ठीक सै, लो तो माँ बेटा दोनों मौज, हम तो किते न किते अपना और राह टोहवांगे। बेटा, मन्ने तो कह दी थी, चल्या जा आड़े तै, फिर ये तेरे चाचा और ले आए, मानना भी मेरी। तू किसी बात करे है ताई? ठीक सै, जो कुछ होया पाछे भूल जाओ उसने। और फिर न्यू है, हांडै भी कड़ै ही भी। बेटा। सही कहा तू तो। बात भूलण की कोनी बेटा। मुंह ना फेरे बेटा। मैं कड़ै मुंह फेरूं बाबू, मुंह तो तन्ने फेरा था म्हारे तै। बस 15 साल पाछे दिखाया। मानूं बेटा, मेरे से गलती हो रही है। गलती ना कह सकते बाबू आपां इसने। शिव ने खराब कर दिया तेरी गलती ने। मेरी माँ ने बेरा है, के मन्ने बेरा है, किस तरह दिन काटे हमने। बेटा, किसका आगे रोवे है? मैं इसका आगे बीन बजाए तो कोई फायदा कोनी होंदा। बेटा, एकला पड़ रहा सूं। थाम भी मेरा साथ छोड़ोगे ना बेटा, मैं मर जाऊंगा। सही कह बाबू तू, तू तो मर जाएगा। राम ने भी एकला छोड़ गया था तू। सोच, हमने किस तरह टाइम काटा है। अगर मेरी माँ माफ कर देगी ना बाबू, तो मैं भी माफ कर दूंगा। मैं कोनी करूँ बेटा माफ, मर जा ना तो रंडेपा काट ल्यूं, जिंदे जी कोनी काटे जा दिन। यानी जिंदगी की सबसे बड़ी गलती थी मेरी वा। गलती कोनी, इतना बड़ा गलता कर राख्या तन्ने तो, हम गाम में के मुंह दिखावांगे, के नाड़ ठा के चालेगा मेरा बेटा? अक दो दो खसम तेरी माँ के, डूब के मर जा। तू जांदा क्यां तै कोनी, तेरे तै कितनी कह ली। कित राह है तो भगवान धोरै जा सकूं सूं। इब भी मन्ने पूछे है कित जा, ओवरा में बड़ के फांसी खा ले, फूक्या ना ठा के घणे गोसे पड़े हैं। फांसी भी खा लूं, तो घणा मजबूर हो रहा हूँ। क्यां तै? कित गई वा रांड? हांडै थी वा साड़ी गिरकाए। गाल की पाइया काले से। ले ले बड़ी लिपस्टिक दे था उसने, इब कित गई वे? ठीक है, तेरा दिन सै। दिन कोनी, आड़े तै चल्या जा उठ के। अक और किमे करवावैगा, अक मन्ने मारेगा? मुंह ना काढ्या कर तू। न्यू ए काढूंगी मैं तो। मेरे आग इतनी लाग रही सै। मन्ने तो तू देख्या पाछे इसा लागे जणू आड़े जांदा हो किते तै बेवारसा झोटा। वो भी टाइम था। तू चल्या जा आड़े तै। अक और किमे लेके मानेगा ना, मैं कर लूंगी अपनी आत्महत्या। फिर कित बड़ेगा? तू ना कर आत्महत्या, मैं ही करूंगा। हाँ, कर ले जा। मैं न्यू कहूँ थी, जब बाबू घरां रहने लग गया तो कर दो माफ आप, माँ ने भी कह दो। हाँ, तो माफ कर दूंगा। माँ किस तरह करे? मैं मानू हूँ, थोड़ा मुश्किल है, पर ये फायदा भी क्या है इन बातां लेके बैठने का? फायदा तो कोनी। कोई ना, देखांगे, कहवांगे माँ ने भी। तू घर ना जाने की कहती? जाऊंगी, पर घर में इतनी बात हो रही है तो क्यूकर जाऊं? आप बता दो, जाऊं कि ना जाऊं? कोई ना, जाया, ब्याह, जाना तो पड़ेगा। फिर छोड़ आओगे आप? कल सवेरे छोड़ आऊंगा। ठीक सै। कपड़े धर लिए जो नया लेना है ना, साड़ी सूड़ी की में, वो बाजार में तै ले लिए, ठीक है? फिर आज दवा देते, पैक करके धर लेती मैं बैग में। ये तो कौन ज्यादा माथा खराब हो रहा है, कल दवा दूंगा, छोड़ आऊंगा। ठीक है। शांति, शांति। इतनी रात में? रात ने के बस, उस घर में मेरी कोई वैल्यू नहीं, कुत्ता जैसा बना दिया मैं। उरे नहीं आना चाहिए था तुम। छोरा सुत्या है मेरा। कित जाऊं शांति मैं? को तो छोरे ने अपना ना, को घरआली ने अपना ना, और को भाइयां ने अपना ना। उस घर में मेरी एक कुत्ते जैसी वैल्यू हो रही है। देखो, मन्ने नहीं बेरा कड़े जाओ और कड़े नहीं जाओ तुम। मेरा छोरा घर ते लिकड़ जाएगा, मैंने पहले भी बताई थी कि मेरा खो दोगे थाम, सोच लो। छोरा तो फिर मैं कित जाऊँ, क्या रेल तले कट जाऊँ? किसी बात करो हो मरण की, कोई बुआ, भाण, रिश्तेदार, वो तो सां थारे, उनने बुलाओ और नहीं उनके धोरे चले जाओ और थाम। शांति, तू बता मैं कित जाऊँ, कड़े ठिकाना टाऊँ मैं मेरा? ये तो आप उरे सो जाओ, सवेरे बात करांगे। अच्छा जी बताओ, रोटी राटी खा रखी है कि ना? किसी रोटी खाऊं था? माँ, के है यो? किस तरह आ गया यो उरे? बेटा, आधी रात हो रही है, कड़े जागा, न्यू बता मन्ने। तो माँ, ये धर्मशाला है कि कित्ते जाओ? बेटा चलो, रात ने कड़े जाऊंगा मैं भी। मन्ने ठेका ना है, बाहर हो ले आड़े तै, ठीक सै, बाहर हो ले। सिल्लू, बेटा, इसने तेरी 15 साल परवरिश करी है, अपना ध्यान रख्या है इसने, तू ओड जोड़ करया है बेटा, किमे तो सोच ले। माँ, हाथ जोड़ूं तेरे आगे, मैं ही मर जाऊं फिर। न्यू ना कह बेटा, इसा ना बोले। शांति। आपने सारी बात सुन ली शांति, के करे, न्यू बताओ। समझा ले थोड़ा छोरे ने। समझा लिया जी, मैं भी मजबूर हूँ, आपने जाना ही पड़ेगा। देखो। समझा रखा है, बाहर हो ले आड़े तै, बाहर घर तै। बेरा ना कुकर दिन कटेंगे, ऐसा नारद मुनि आके खड़ा हो गया बीच में। के चिंता में बैठी है, हैं? ठीक बैठी, तन्नै कोनी बेरा चिंता का। बेरा सै। फिर? फिर 24 घंटे लड़ाई क्यों राखै है भाई गेली? लड़ाई राखै? और के? तन्नै बेरा है, मेरे मैं बड़न नै हो रहा जमा। मानना है कोनी। तो उसमें हम के कर सकां, नू बता दे नै। कर क्या तो कोनी सकदा। न्यू कह भाई, जब के मुंह लेके छोड़ के गया था, इब क्या तन्नै कोई इतना अच्छी लागण लग गई आ? म्हारा बड़ा भाई है, बाप बराबर, हम ना बोल सकते। बोल क्या तो कोनी सकदा, तेरे पल्ला ला राखी हूँ। वो तो 15 साल पहला छोड़ गया था मन्नै। तो तन्नै लगदा होगा तेरा भाई प्यारा, मेरे धोरै तो आके बैठा है ना, जुकर आग में तै चिंगारी लिकड़्या करै ना, नू लिकड़ै सै। अर थारा छोरा दिया मन्नै पाल, इब थम जाणो और थारा काम, मैं चली जांगी। कित चली जाएगी? चली जांगी म्हारे घरां, मर गए के? कोई तो भाई भतीजा जीवै है मेरे। सारे जीवै हैं, बावली बात ना करया करते। मेरी बात ध्यान तै सुन, सबसे पहले ब्याही आड़ तू ही आई थी और अगले नै फेरे लिए थे तेरे गेली। कित इतनी कड़वी हो रही सै? मन्नै नू ना बेरा था तू भी नू बदल जाएगा। बदल्या कोनी, मेरी मजबूरी सै। के कहूँ मेरे भाई नै, थोड़ा तो लिकड़ जा। अच्छा, भाई तो तेरा हो गया और मैं पराई होगी। भाई, बीच बिचाळै तो मैं आ गया नै, इन्नै पड़ूं तो कुआं इन्नै झेरा, बता। मैं तेरे आगे कह सकूं, मन्नै छोरा की शर्म आवै, मैं बोलती कोनी, छोरा हो जिद घरां। ठीक सै, भाई नै कहूंगा, उन्नै समझा देगा। भाई ना बोल्या कर, सीधी बात सै, और मैं ये तो कह नहीं सकता। मेरे भामें वो किते जाओ, मैं मेरे घरां नहीं बड़न दूं उसनै, बस। मेरे घरां नहीं बड़ना चाहिए। अच्छी सुख शांति तै बस रहे थे, बेरा ना भगवान नै म्हारे के लिखी, दोबारा फिर आ गया। भूल भाल गए थे हम तो, माँ बाप रोते रोते मर गए, 15 साल हमनै भुगते, अरे भुगतण लाग गए फिर। उजाड़ के गया था और बसी बसाई नै दोबारा फिर आ गया उजाड़न नै, दुश्मन मरा भी कोनी। ठीक सै, जाओ मत खेत कानी, देख ले भाई, ढळ मानो, ढळ मान। भाई, तेरे बापू नै जाए कितने दिन हो गए, ढूंढ लिया कितै? ढूंढ तो ल्यूंगा, माँ टिकण तो ना दे, रोज रोला करै। माँ तो करै बावली बात बेटा, ठीक है, तेरा बाबू सै आखिर में। वो तो मन्नै बेरा चाची, तरह के मजबूर हो गए। भाई, एक तो उम्र होगी उसकी, न्यूए धक्के खांदा हांडता होगा कितै। और कोई गलत फायदा ठांदा हो, कितै लामणी कटवांदे होंगे, हैं, उन्नै और बेवड़ा बणा देंगे, रोटियां का भी सहारा कोनी। कोई ना। देख ले भाई कितै। तू समझदार सै बेटा। थोड़ा कह्या कर ना चाची, तू भी मानै। ना, मैं कहूंगी, उस दिन भी कही थी बेटा मन्नै आड़ै, फिर मानै ही कोनी, फिर आज भी कहूंगी। समझा, अगर तेरे तो मान जाएगी। ना, करूँ कोशिश पूरी। नू है जो किमे होणा था तो हो लिया। और? इब रोज रोज एक के बात नै गावांगे, किस तरह काम चलेगा? बेटा, या टेम टेम की बात हो सै, जिद इसका दिमाग किसा चाल रहा था, इब किसा चाल रहा सै। नहीं, मान लिया चाची, करया तो गलत है। हाँ। लेकिन इब इलाज के है, नू बता। ना, कोई इलाज कोनी। भाई, जो हो गया सो हो गया, इब ऊपर माटी डालो। इब आदमी आ गया है, पश्चाताप भी कर रहा है वो। वही तो बात है चाचा। माफी भी मांगण लाग रहा सै, पिछताण भी लाग रहा सै। बहुत, बहुत शर्मा गया वो। मैं टोह के ल्याऊंगा जी। ठीक सै, लिया बेटा, मैं तेरे आगै हाथ जोड़ूं सूं, लिया। ठीक आ जाएगा तो। के बेरा कड़ै। घर की स्यान सै, बेचारा कितै पड़्या होगा। आ जाएगा, तू रोवै मतना। चल आ जा। नहीं आओगा, कह दी छोरे ताईं। बाबू। बाबू। हाँ बाबू। चल बाबू, घर नै चल। भाई, 2 दिन हो रही है, जो दारू पियो, इन्नै ले जा, ना मर जाता यो अठै। ले जाऊँ अंकल। हाँ। ना, मैं रोज समझाऊँ ही ना भाई, अठै ना आ, मैं रोज आऊँ यो। ठीक है। 2 दिन हो रही है। ले जाऊंगा अंकल। सही है। इब कोनी आवा। बेटा, घर नै चल पड़ो। घर नै मन्नै कोई बड़न कोनी देंदा। मैं घणा दुखी हूँ बेटा, मैं तो मर जा तो बढ़िया। ठीक सै, मन्नै गलती करी है। बाबू, मन्नै तो माफ कर दिया तू, पर माँ नहीं कर पा रही। के करूँ बता? मेरी माँ ने बेटा को समझा, तू मेरा बेटा है। समझाऊं बाबू, पर मानती तो कोनी। नू कह मेरी ओड़ तो मर गया था यो। जब मैं छोड़ के गया, जब 15 साल इसने याद ना आई, तो ये किस तरह याद आ गई उसने मेरी? ठीक है बेटा, तेरी माँ भी, मन्ने गलती घणी करी। तू भी मेरे छाती के लाग गया बेटा। तू बोला है। बाबू, मैं तो ला लूंगा तन्ने छाती के। तू भी बेटा मन्ने अपना समझ लेगा ना, तो मैं जी जाऊंगा। हटके जिंदगी शुरू कर दूंगा बेटा मैं मेरी। कोई ना बाबू, मैं करूँगा तेरी सेवा। चल तू घर ने। बाबू, तन्ने दारू छोड़नी पड़ेगी, तेरा बेटा चाहिए तो। छोड़ दूंगा बेटा, मन्ने बेटा चाहिए। मेरा जिगर का टूक है बेटा वो। कोई नहीं बाबू, चल खड़े हो, घर में चल लांगे। मैं तो बेटा सारा कहंदा फिरूं हूँ, मैं अपना घर छोड़ के ना कोई गलत जगह ना जाइयो, नहीं तो बर्बाद हो जाओगे, जैसे मैं हो गया। जैसे मैं बर्बाद होया हूँ ना, ऐसे कोई बर्बाद ना होइयो भाई, गलत जगह कोई नहीं जाना। चल बाबू। बैठा। मोटरसाइकिल पे बैठ लेगा बाबू? बैठ लूंगा बेटा। बेटा, यू के है? किमे ना माँ, बाबू ने लेके आऊँ टोह के ना। टोहण ने तो के लोपना हो रहा था, आड़े हांडै था धक्के खांदा। माँ, ना करया कर ये बात। इब भी चढ़ रही है, देख, आँख कोनी खुलती इसकी, साबत है। बेटा, नू कोनी आऊँ था मैं घर ना। माँ, छोड़ दे, 24 घंटे गैल नहीं पड़या करें। भाई, तुम माफ कर दोगे, फिर मैं कोनी करूँ। तो माँ, के करके मानेगी? बाबू मर जाएगा तो मानेगी तू? फिर मर जाएगा, के शहर सुन्ना हुआ है? हमने मार के गया था, वो कोनी दिखे तन्ने? कोई बात ना माँ। हैं? गलती की माफी भी हो, अगर मरना हल है। इसका कारण है, आज तू सरकारी नौकरी पावै, यो ढंग का होंदा तो। कोई बात ना माँ, भूखे तो कोनी मरदे ना। अर फिर गलती मांग ली बाबू ने। ये हांडै किते किते पड़्या दारू पिए, के फायदा है, लोग थूकै हैं। बांध दे भीतरला कमरा में ले जाके ने। माँ।